बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह। 25 अगस्त आचर जो ॾींहुं 2024। अॼु शिकारपुर में अहले सुन्नत व जमात जे क़ाइम अज़ीम दीनी इदारे जंहिंजो बानी मबानी हज़रत मुफ्ती आज़म मुफ्ती मोहम्मद नसरुल्लाह क़ादरी नव्वरल्लाहु मरक़दहु जिन हुया। संदुन इदारे ऐं संदुन औलाद जेका बाअमल आलिम दीन आहिनि ऐं दीन जी ख़िदमत करे रहिया आहिनि, उन दीनी इदारे मदरसा गौसिया जीलानिया शिकारपुर सिटी उन जे मोहतम में आला ऐं सिंध जे बरखा आलिम दीन हज़रत अल्लामा मुफ्ती शफ़ीक़ अहमद क़ादरीअ जे मथां क़ातिलाना हमिलो कयो वियो आहे। मदरसा गौसिया जीलानिया शिकारपुर सिटीअ जे मथां फायरिंग कई वई आहे। असातिज़ाए किराम मदरसे जे तालिबनि जे मथां मज़हबी मुनाफ़रत पखेड़ींदड़ शरपसंद अनासरनि जे तरफ़ां हमिलो कयो वियो आहे। इंतिज़ामिया असां महसूसु कयूं पिया त इंतिज़ामिया सुतल आहे, लिहाज़ा इंतिज़ामिया खे तंबीह कजे थी त उहो इन मामले खे क़ानूनी तरह सां जल्द खां जल्द हल कनि ऐं इन अमल जी भरपूर मुज़म्मत कजे थी ऐं असांजो वतन अज़ीज़ कंहिं बि अहिड़े फितने ऐं फ़साद जो मुतहमिल हींअर नथो थी सघे। लिहाज़ा इन फितने खे सॼी सिंध में, इन बाहि खे पूरे पाकिस्तान में पखिड़जण खां अॻे इते जो इते रोकियो वञे त बहितर रहंदो, न त अहले सुन्नत व जमात जा उलमा मुमकिन आहे पूरे मुल्क में काल ॾेई छॾनि ऐं उन खां पोइ मामलात इंतिज़ामिया जे हथनि मां निकिरी चुका हुजनि। लिहाज़ा असां हज़रत अल्लामा मुफ्ती शफ़ीक़ अहमद क़ादरी साहिब दामद बरकातुहुमुल आलिया जे मथां थियल इन हमले जी भरपूर मज़म्मत कयूं था। शिकारपुर इंतिज़ामिया खे तंबीह कयूं था त हू पंहिंजो क़ानूनी अख़लाक़ी फ़र्ज़ अदा कनि।